ठीक है। चलो, कल किस टाइम? ठीक। हाय, कौन था यो? ना बेरा भाभी, आया था, फिर मैं तो घर ती बैठने आली थी। तू घर ती बैठी, तू फोन भी करके बता सके थी। अर हमने तो पहली बार देख्या यो छोरा। फिर मन्ने के बेरा भाभी कौन है, नून तो आया था। तो तू भी बैठा ही कौन है? ये भाई तेरा रे, बाबू घर में रे, माँ री, मैं री, हमने बता देती। मन्ने भी बेरा भाभी सब है, पर मन्ने तो इसते कह दी, मखा नून जाओ तो मन्ने बैठा लियो। और तू बैठ ली। और बैठ ली फिर मैं। तन्ने माड़ी मोटी शर्म आवे के ना आवे? इस गांव में बाबू की इज्जत से, क्यों खराब लाग रही है तू कराण इसने? क्या मैं खराब करवा दी भाभी? लिमिट में होके बोल्या करे, लाग जाएगी कुछ और कहने। लिमिट तै ना तू भूल गई पूनम अपनी, माड़ी नू देख मैं तेरी के लागू और के ना लागती। अर मैं तेरी के लागू, तन्ने इस बात का ना बेरा। तेरे बड़ा छो उठे है। सही उठे मेरे छो। गलत बात ना कही, मैंने सही कही थी। फिर उरे ती आया था, मैं बैठ के आगी, बता इसमें के जुल्म हो गया? तेरा तो कहना ही बेकार है। अर फालतू मत बोल्या कर मेरे ते, नाड़े ते पत्ते चाटती जागी। बता दी तेरे ते, अड़े समझिए इस बात ने। मैं ना सुणू तेरी एक भी, लाग जाएगी भौंकण। राह की बात कह दे तै लाग जाएगी भौंकण, लाग जाएगा बेरा जिब माँ ने सर पर चढ़ा रखी है। माँ। हाँ। समझा ले अपनी बहू ने। क्या हो गया? मेरे ऊपर होल दाणी ना लाग रही वा। क्या हो गया? कुछ होया भी होगा। सारी हाण कैसे रखा मेरी गैल है। क्यों? क्यों के? तन्ने ना बेरा उसका किसी है वा। तन्ने बताई तो कोन्या। अच्छा, ए माँ, क्यों इतनी भोली बन रही तू? कद बताई तन्ने? कद बताई? ये हो गया करम, क्यों हो रही, नू बता बेटा मन्ने पहले तू। के बात बाबू, आई थी रास्ते में, सर होगी गली में। क्यों? के कहे थी? मैं एक बाइक पे बैठ आई, उसने आड़े तार दी गली आगे, नू कहे, तू क्यों बैठ के आई, बाबू की इज्जत गाम में। फिर क्या हो गया, बैठ आई? बस सही कहे। के सही कहे? नू बता, बस अड्डा पे म्हारे ते फोन करती, हम आते तन्ने लेने, तू क्यों दूसरे के मोटरसाइकिल पे बैठ के आई? तो बाबू के जुल्म हो गया, आड़े ते तो बैठ के आई थी। जुल्म क्यों नहीं होगा, किसके मुंह पकड़ूंगा? उड़ा बस अड्डे पर खड़ी रहे या। तू चुप हो जा एक मिनट, चुप हो जा, स्याणी समझ ले तू, छोरी का मामला है यो। कुछ ना है। लोग बाग बात करेंगे, क्यों दूसरे के मोटरसाइकिल पे बैठ के आई है? सबके बालक बैठे हैं। ए माँ, बेरा बाबू का भी, मैं फोन मिला दूं ना जब घर ने तो कोई सा पावा ना। हाँ। ए बेटी, हम तो नू ने जा रहे हाँ। बेटा, तू तो खामखाई में गरम हो रही है और उस बहू पर गुस्सा हो रही है खामखाई। हाँ बाबू, तने तो बहू दिखे है, बेटी ना दिखती। ये तो बहू दिखेगी हमने, म्हारी सेवा नहीं करेगी बहू। तू तो अपना चली गई अपने दूसरे घर, बहू तो सेवा करेगी कि नहीं करेगी म्हारी? फिर बाबू और सिर ना फोड़ेगी, वा सेवा भी ना करेगी थारी। बेचारी कोई कसर नहीं छोड़ती, सारे घर का काम करे, खूब सेवा करे, तेरी माँ की भी, तेरे बाप की भी। बेरा मन्ने जिसी सेवा करे है वा। कोई बात ना बेटी, कहेंगे उसते, बूझेंगे के बात हुई। बूझ ली माँ, मन्ने बेरा जिसी बूझेगी। ना बूझ लूंगी, तेरे आगे ही बूझूंगी। दुनिया चांद पर जा ली, तू बेरा ना इतनी भोली क्यों बनी रहे है? ए, हम तो बेबे देख मेरी बात सुन, तू अपना ठीक ठाक रहा कर, जब तन्ने आणा हो हमारे तो फोन कर दिया कर बस। बाबू। हाँ बेटा, के बात थी? कुछ भी बात ना थी, ना तो उसने आप जानते और ना हम जानते। एक छोरे की बाइक पै आवे थी, मैंने तो उससे या बात कही थी, आई कौन था, क्यों किसे की बाइक पै आवे? बाबू की इस गांव में कितनी इज्जत है, कल ने कोई देखेगा तो के कहेगा, फलाने की छोरी के बेरा किसकी बाइक पै आवे, इसमें बेइज्जती कोन्या? रुक जा, इतने नंबर मत बनावे। मैं अपने बाबू की इज्जत ने जाणू हूँ, और पागल कोन्या मैं अपने बाबू की बेइज्जती करवाऊंगी। ये बात और कोई बात ना था, जितनी लंबी तू बना रही है। बेटी, तू ब्याह दी थ्याह दी, इतनी तेज ना बोले, समझ गई? जो बात होई है, वा बता रही है, वो गलत तो नहीं बोल रही ने। बाबू, मैं तेज बोलण की टाल मारूंगी, पर इसने कह दे अपने हिसाब में रहेगी। ए हिसाब में है बेटी या तो। एक बात बता, हम मर गए तो फिर कौन देखे? तो हमने ये तो बुलाओ चलाओगे, क्यों अपना रिश्ता बिगाड़ा है? बेरा है बाबू जिसी बुलावेगी या, एक गिलास पानी ना पकड़ाओ कदे आई ने। बेटी, अपनी सेवा करवाण में, पानी पीण में अपने भी गुण होने चाहिए कुछ। गुण तो तेरे में अर तेरी बहू में है बस, म्हारे में कोन्या माँ बेटियां में गुण। म्हारे में है। हाँ। तू घणी बहू के सिर पे मत चढ़्या कर। के सिर पर चढ़ गई? छोरी की राय मत लेवे, नहीं सारा घर खराब हो जाएगा। या और बता रहा हूँ तेरे को। कुछ ना हुआ, कै दिन डटेगी या? कै दिन डटो, हम मना करेंगे? हाँ। म्हारी बेटी है, हमने भूंडी लागे है के? हाँ, तू कब जागी? वो बटे हुए कै फोन आ लिए? मैं ना जा बाबू, और मेरा तू उड़े ते फैसला करवा दे। हाँ, तू उड़े ते फैसला ले ले, मैं तेरे भाई ते फैसला ले लियूं। इनका घर फिर तू बसाइए सुथरी ढाला। तू तो चुप्पे रह भाभी, बीच में डिकड़े मत तोड़्या कर। राह की बात कह दे तै चुप्पे रह, चुप्पे रह, चुप्पे ना पूरी होती तेरी। बहू, अपनी खाल में रहिए, छोरी तै कहने की कोई जरूरत नहीं है। अच्छा, अब जाके अपना काम कर ले, मैं रखूंगी ना अपने दम पर, मेरे दम पर रहेगी। सही करया माँ। तेरे दम पर रहेगी? क्यों? न्यू बता तू, क्यों उल्टी शिक्षा देण लाग रही है छोरी नै? उल्टी शिक्षा ना है ये। इसका घर खोवेगी तू। ना खोऊं। अपणे दिमाग नै सेट कर ले अर इस बहू पर मत चढ़्या कर, या सेवा करेगी तेरी। सेवा तो करेगी वा ए। फिर क्यों चढ़े उसके दिमाग पे? फिर क्या हो गया, वा पाछे क्यों लागे छोरी के? अरे छोरी नै जाणा नहीं है के अगले घर, अक उरे बैठी रहेगी? अगले घर चली जाएगी जब जाणा होगा। फिर कौन सेवा करेगा तेरी? बहू करेगी। या छोरी फली फोड़े है उरे घर में, कुछ काम करे है? भेज दे जब। भेज दे जब, जाण भी देवे तू। आगी पूजा? आ गई। के बात? कुछ ना, काम करके आई हूँ। हो गया सारा? हो गया, जिब्बे तो इतनी वार हुई है। इतनी लेट लेट काम करे, वो छोरी के करया करे? जाके बूझ ले, करे तेरी बाण कुछ काम? क्याहे काम कै हाथ नहीं लाती, कह दूं तो छो उठे, उल्टे जवाब दे, राह की बात कहते भी। ठीक सै, तो मैं करूंगा, छोरी तै भी बात करूंगा और माँ तै भी करूंगा। ये थोड़ी ना है, 12 बजण हो रहे, कोई काम का टाइम है, सोण का टाइम है यो। करूंगा मैं उनतै बात। एक जणा काम करे जा है और एक जणा बैठे रहे ठल्ली, वो तो है। सुबह करूंगा मैं बात उनतै। के बात करोगे वे? इब की सोवै, 7 बजे की सोवै, अर इब 10 बज रहे हैं। करूंगा। इसा ना हो, कदे आपकी भी ना राखे वा छोरी, उल्टे जवाब दे न्यू भी, देख लियो, जुबान की बैड़ी है वा। तो उन्हें बैड़ी रहेगी, दो लगा दूंगा थप्पड़ और क्या होगा। माँ तो उसनै कुछ कहती ना, अर बेटी नै माँ बिगाड़या करे, अर पूरी सपोर्ट दे रही है वा उसनै। मैं करूंगा माँ तै भी बात और छोरी तै भी बात, नहीं मानेगी ना, दो कान पे मारूंगा। कान पे मारण की बात तो इसी है, देख इसनै कितने दिन हो गया आई, भाण बेटी है ना, अपणी जगह ही सुथरी लाग्या करे। माँ तै न्यू कह, पर माँ बेटी का आणा जाणा सुथरा लागे, इसनै कितने दिन हो गए, भेज दे, ब्याह राखी है आखिर में वा, उसका यो घर कोनी, वो है। के करूं, बटेऊ के भी कई बारी फोन आ लिए मेरे को। या माँ है कि इसनै सक्कड़ नहीं देती बिल्कुल भी। फिर आप कह नहीं सकते? कई बार कह ली मन्नै तै, बोली, "बटेऊ लड़े हो के गेल्यां?" न्यू करे, मखा, "ठीक सै, 2-4 दिन में हो जाएगा ठीक।" बटेऊ तो इतना शरीफ है, वो तो कुछ कहता ना। बता इसके के सींग फंस रहे हैं, सासू इसकै ना, नणंद इसकै ना, एक वो अकेला ही तो है, हैं? जब भी ना रहा जाता इसकै। के करां, मन्नै तो शर्म आवै है, बटेऊ इतना सुथरा हमारा, इतना कामल है, इतना कमेरा है, पर करेंगे माहिए कोना कई दिन की, इससे के सीन जाएंगे, जब लड़ झगड़ कर जब आ ले यार। मेरे एक बात समझ में ना आती, मैं बताऊं कि ना बताऊं, आखिर में आपकी बाण है, बताती आणा भी आपकै छो उठेगा कि उसके बारे में किसी बोल बोले है या। गलत के है, जो भी है बता, इसमें के बात है? घर में अगर कोई गलत हो रहा है तो बताना जरूरी होगा, बता। देख, बात इसी है, एक बाइक आला है, जित तक मेरी जाणकारी है ना, ना तो उसनै बाबू जाणता, ना आप जाणते, अर हमनै तो कदे देख्या ही कोन्या। मैं घेर में गई, जब इसनै आगे खड़्या पाया, काल मैं इन ईंटां नै संगवाऊं थी, मैं कहा बाबू नै कहा था इसमें चार दीवारी कर देंगे, बोवा लेंगे कुछ, इन्नै संगवाऊं थी, जब वो इसनै तार के गया, मन्नै इसतै बूझी कौण है, मेरे सर पै, तन्नै के मतलब है, कोई आ गया, मैं बैठ गई तो के चाला होगा, यो है, वो है, बेहतर बात बना दी। माँ तै कही तो माँ भी मेरे पे उल्टी पड़ी, मेरी इज्जत सै वा। कल मैं करूंगा बात, कौन है वो? हाँ, कर लियो। कदे वो ही तो ना घर खराब करे हमारा। मन्नै तो लागे वो ही कर रहा है, उसके चक्कर में ना जाती है। ठीक है, सो जा, सुबह बात करेंगे इस बारे में। लोट जाओ, मैं तो एक बार दवाई ले आऊंगी। के बात, तबीयत खराब है? हाँ, रसोई में दवाई धर के आई हूँ, ले लियो, लोट ले आ। इतना। भागवान, इस बहू के सर पर चढ़ना छोड़ दे। अच्छा। अर छोरी नै समझा। के समझाऊं छोरी नै? के चली जागी, उस बटेऊ के 10-10 फोन आ लिए रोज। वो ही छोरी के लायक ना है बटेऊ। तेरा हो रहा है दिमाग खराब। अच्छा। तेरी उल्टी सीख सीख रही है या। हाँ। मन्नै के पता है तन्नै, इतना बढ़िया घर है। हाँ। अर इतना बढ़िया बटेऊ, दीवा लेके ढूंढेगी ना, जब नहीं मिले। हाँ, तब भेज दो जब। भेज दो, तू जाण देगी जब तो। मैं के बैठाऊं हूँ? और कौन बैठाओ उसे? भेज दूंगी मैं तो, बुला लियो बटेऊ नै। क्यां तै आ री है, उसका पूछा तन्नै? ना। फिर तू के माँ, फिर उन्नै उल्टी उल्टी सिखाए जाएगी, न्यू तो पूछ ले भाई, तन्नै के कसूर हो रहा है? बूझ जाएंगे। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक हो? हाँ, ठीक सूं बेटा। म्हारे जी नै क्यों कलेश करा राख्या है? वा छोरी रोज पूजा के सिर पे चढ़ी रह कती। इसनै पूछ भाई। जीण नहीं देती। इसनै पूछ, या सिखावै उल्टी उल्टी उसनै। माँ, पूजा सारा तो काम करे। हाँ। हैं? करे। 12-12 बजे तक तो काम करे वा। हाँ। रात नै सोण भी नहीं देती। ये कोई बात थोड़ी है, उसनै क्यों बैठा रही है तू? भाई, मैं तो के बैठा रही हूँ? ले, न्यू कहूँ मैं के बिठा रही हूँ। या छोरी आगी दूजे। आए छोरी। हाँ भाई। क्यां ती लड़्या करूँ पूजा गेला? भाई, वा लड़ै है के मैं लड़ूं? तू लड़ै है, काम करती नहीं। और कौन लड़ै है? सारे दिन तो वा काम करै, रात नै 12 बज गए थे, उनकै बुखार हो रहा है। मतलब, इस घर में मैं एक फालतू हूँ, मेरे नाम की दो रोटी ना घलती उस तां नै, न्यू कहना चाहवै ना तू। फालतू की बात ना करता, रल मिल के काम करया कर, तन्नै बेरा कितनी तबीयत खराब हो रही थी। एक बात बता। हाँ बाबू। तू बूढ़ी होगी, तू नहीं कर सकती ये काम? फिर बाबू, मैं करवाण लाग रही गैल लाग के। कहाँ करवाण लाग रही? तू तो एक दिन भी मन्नै देखी नहीं, कदे रोटी पोंदी, कदे झाड़ू देंदी, कभी नहीं देखी मन्नै तो तू। अच्छा बाबू, तू मेरी गैल गैल रहोगा, मैं काम करूँ के ना? ए, मगर मैं तो रहंदा हूँगा। माँ, तू बता दे ना, मैं काम ना करवाती गैल लाग के। बेबे, के बता दूं, मैं तो न्यू ना पड़ूं तो कुआ, न्यू ना पड़ूं तो झेरा। तेरी कहूँ जब मुश्किल, उसकी कहूँ जब मुश्किल। तू उसकी कोनी कहती, इसकी कह है तू। दोनों की कहूँ मैं। हाँ। मन्नै वा भी भुंडी ना लागती। ठीक सै बाबू, इतनी दूबर हूँ ना तो मन्नै एक जहर की गोली दे दे ल्याके, वा खा के मर जांगी। क्यों बेटा, ये बुरी सोच है, तू जहर की गोली दे दे, उस बटेऊ के तस बोलना लाग, चली जा उसके गेले। तमने ना बेरा बाबू उसके कारनामे का। के है उसके कारनामे? क्यों, रोज तो दारू पीवै वो। मन्ने तो कदे देख्या नहीं वो दारू पींदा। हाँ, ना देख्या। तन्ने कदे देख लिया? एक तो तम आए थे उसने, मैं एकली देखण ना गई। ए, हीरा ढूंढ राख्या है। अच्छा। जब समझेगी तो। सही कहे माँ, हीरा ढूंढ राख्या है। हाँ। बेटा, अपना घर बसा ले। कद दारू मान जा बात ना मेरी। इतना शरीफ आदमी है, राजकुमार जिसा आदमी, कोई भाव भी कोन्या। हाँ भाई, सही कहे है। और सही कहूँ मैं। मैं ऊत सूं, और मेरे सींग जाम रहे हैं। 2 महीने नहीं डटती जब आ जाए आड़े। के दाब रख्या था याड़े? क्यों भाई, मेरा घर कोन्या? घर तो है, फिर नेक सिर आया करे। घर सै, राजी खुशी आ, त्योहार बार नै आ, हम मना नहीं करते, लेकिन तू आड़े बैठी 2, 3, 4 महीने हो गए तन्ने तो उरे बैठी नै, बता। बाबू, मैं ना जा, एक बै कहवा ले, चाहे 100 बै कहवा ले। ले भाई, कर सुन ले बाबू, अगर या नहीं जागी ना अपनी जगह, तो हमने न्यारा कर दे। तू ये और घर खराब करेगी, ये भी छोरा न्यारा हो जाएगा, हम क्या करेंगे बूढ़ा बुढ़िया? अच्छा बाबू, मेन रोला तो यो है ना, यो मेरे मारे क्यों न्यारा हुआ है? मेरी एक की टीकड़े डूबर हो रहे के ना? टीकड़ा का रोला ना है, तू सिर पर चढ़ी रह, शेरनी की ढाल सारी हाण, पाड़ खाण नै आवै है। उसने भी समझाया करे। समझ रही है वा। आ गया सपोर्ट लेगा उसकी, मजनू। मजनू की क्या बात होगी, बता? मजनू कह दिया तो मजनू। बाबू, ऐसा है, बिल्कुल नहीं रहा जागा मेरे ते, न्यारा करो मन्ने। खो दिया इसने, जी तो ऐसा करे है। बाबू, मेरी माँ तो कहने की कोई जरूरत नहीं है। खो दिया। और किने खो दिया? तर तर लाग रही जबान लड़ानिया। तो फिर मैं कहन लाग रही इसने। ब्याह दी थी, आदि अपने घर जा करो। ए माँ, क्यों दबे तू इनते? कह ना सकती सीधी? देख। हाँ, तू इसके सपोर्ट में रह है, हैं? पर तन्ने बिगाड़ दिया सारा सब कुछ। समझ नहीं आती। इतनी वो है ना बाबू, मैं न्यारी रह लूंगी। और थम रहो एक होकर। अच्छा, उरे रह के तू न्यारी रहोगी? हाँ, रह लूंगी, पर मैं उड़े नहीं जाऊंगी। मन्ने भी यही छोरी का तो दिमाग भाई, क्यूकर समझाऊं इसने, बता यार भाई। बाबू, मन्ने नहीं बेरा। ए बेटी, ना खोया कर। देखे, तेरा भाई भी चला जाएगा, वो उसने लेगा, हम के के भाई, तेरे डोबरे धरण की न्यारी तकाजा लग रहा है। और के करे, जीण दे के तू, बिजली के पड़गी? और जीण दे उन्हें। उसका तो रोज का काम है, 12 बजे तक बुखार में भी काम करे जा है। हैं, तू 7 बजे सोवे है और तड़के 10 बजे उठे है, ये कोई वो काम होया? मेरा काम करे के? तेरा ना करती तो अपना करे, फिर करण भी तो ना देती तू। हाँ, करण ना, मुझके और मैं तो बर्तन खोसूं सूं। बर्तन क्यों खोसे है? परसों की बात बताओ थी, कौन है वो छोरा जो बाइक पर छोड़ के जाया करे? अरे भाई, आड़े ते आया था, उसकी गैल आड़े तो कौन आवा? हम तो ना जानते। पतंगड़ बना दिया। पतंगड़ क्यों बना दिया? और उल्टे काम आप करो, बाद में बेरा लग गया। क्या गलत कर दिया मैंने? ए, सुने, मन्ने बाद में बेरा लग गया, तू जाओ भी उसे गेले है, घर ते बाहर लिकड़ के, हाँ। और आओ भी उसे गेले है तू। बाबू। क्यों मेरी इज्जत डबाउन लाग रही है? कुछ शर्म कर ले, अपने बाप की इज्जत का बट्टा क्यों लाण लाग रही है? बाबू, तुम रुक्के मार मार के और कह कह के अपने आप बट्टा लगा लोगे। ये दुनिया की कान है, पर पड़ोसी तो कान लगा कर आराम तो सुनते होंगे। तुम अपने आप बता दियो अपनी। तू बैठी आओ, बैठी जाओ, दुनिया क्या आंख मीच रही है, आंधी है दुनिया, देखती नहीं। हाँ, दुनिया ने तुम दिखा दियो नहीं बे। इसा के काम है? मेरे ते भी तो कह सके है, बाबू तो कह सके है, तू कौन है वो इसा? ये छोरा लिया करेगा, फोन कर मेरे ते कहा है कदे तने? हाँ, कितने फोन कर लिए, करना ना पाते ये। कदे करया भी फोन है? और मैं तो लिफ्ट लेके आई थी, बैठा ही। बोल भाई। ये जुल्म हो गया। दोनों टाइम लिफ्ट लेके आओगी? हाँ भाई, बैठा ही दोनों टाइम लिफ्ट लेके। सुधर जा छोरी, सुधर जा। ये काम जाया करे, बाजार में तो जाती होगी, तेरी भाभी ने ले जा, माँ ने ले जा, बाबू ने ले जा, मैं रहा। तू चाहे के, नू बता दे। के तो तू ठीक रह, अपने घर आ जा, ना तो हम न्यारे होंगे। लेकर भी तू आया था मन्ने। तो लेकर आया था, मन्ने नू ना बेरा था। ए, फिर अगले की गलती कोनी, तेरी गलती है। ओहो। जब ना दिखती तन्ने, तेरी आंख मीच री। हाँ, जब आंख मीच री थी मेरी, मेरी तो ईब खुली है ना। हाँ, ईब खुली है। अक म्हारा कीणा खोटा तो हम के करें? या तो भाई म्हारा भी बाबू, मेरे बस की नहीं है कलेश में रहना। ये तो इसने सही सलामत अपने इनके घर छोड़ा। उजड़वाऊंगी बाबू। उजड़वा दिया तने तो छोरा जान लग रहा। मेरी ना सुणो तम। तेरी ना सुणो। समझा ले, इस घर तो दीवार के लिए टक्कर मारना है। समझा दिया इसने, बता दिया तेरे तो, मैं तो जाऊँ अपना तांसा, तो थम तो इसी तीसी कराओगी तू मेरी। माँ के तो देख लेना, तो मैं तो अपने घरूं डायरेक्ट। समझा देंगे, शांति कर। और तू भी पूजा के पीछे लागी रहे। मन्ने क्या कह सारे दिन तो वो काम करे। अच्छा। हैं, और ऊपर तो तू उसके मार पिटाई भी लाग जाया करण। ना, कोई ना करती, कद करी? अरे भाई, क्या हो गया? एक आधी बात तो एक आधी ना, न्यू ना कहा करे। हाँ। राह सिर की कहा करे, न्यू थोड़ी ना। और के। हाँ, राह सिर की कपड़े पाड़ू हूँ। पर कपड़े क्यों? खामखा तन्ने ताड़ दी वा, वा तो बताणा आई थी कि न्यू न्यू छोरा आया है। ये कोई बात है? इतनी मात ना लिया करते, राह सिर की लिया करे मात है। राह सिर की ये थी जो। राह सिर की ना थी, गहरा थी। जब बता इतनी फालतू बोल रहा है ना, इसकी हिम्मत है बोल जा। एक चार मारे मुंह पर, घरां छोड़्या इसने। परवीन, देख ले भाई, कॉलेज टाइम के के दिन थे, हैं? जब के तारीफ क्यों रहे हैं? बिल्कुल भाई, मस्ती मारा करते नहीं। वो याद है जो एक वो फिल्म आई थी एक बारी राज कपूर की, हैं, बंक मार के हमने देखण गए थे। देखण गए थे, हाँ। हैं, याद है? हाँ, याद है, क्यों ना याद है यार। लड़ाई भी करी थी मैंने, लड़ाई नहीं होती सरदार के, हैं? क्योंकि पसा रहा था घेर कर, वो कितने आगे थे? तीन चार आगे थे। तीन चार आगे थे, हाँ। याद है यार, क्यों ना याद है। याद है ना? वो दिन भी क्या दिन थे यार। अच्छा। परवीन नहीं। पूजा, यो सतीश है, मेरा क्लास फेलो। नमस्ते। घणे दिनां मिल जाएगी। आप पूनम ने जाणो? कौन पूनम? ना, बस मैं उन्हें पूछ रही थी। के बात? ना, कुछ ना, जो पूनम ने छोड़ के गया था ना, हाँ। इस तै इसी शिकल सी मिल रहा है एकदम, हाँ। ऐसा लगे मेरे। तू भी कति पुलिस वाली बन रही है पक्की, हैं? सक्कड़ की आदत गई नहीं तेरी इतनी। ना, बस ये धोखा सा लगे कि वो थम चाहे। चल। और सुना परवीन? ठीक है भाई, तू सुना। और यार, टाइम पास भाई अपना लग रही है अपना। ताऊ ताई ठीक से? हाँ, सब राजी है भाई। बड़े बड़े हो गए बच्चे भी? हाँ, बड़े बड़े हो गए। सतीश। हाँ परवीन। भाई, घर तो तन्ने देख लिया। जब भी साइड चक्कर लागे, मिल के जरूर जाएगा भाई। जरूर भाई परवीन, बिल्कुल यार, इतनी पुरानी बैठा उठी थी, हम तो कॉलेज के टाइम के साथ रह रहे हैं, कोई दिक्कत ना है। और कदे आवांगे तो मिलते जुलते रहांगे भाई, आजकल मिलते रहांगे तो कुछ है ना, तो भाई कुछ ना है। अरे तेरे घर आऊं की मैं बहाने ढूंढूं। अरे सतीश, के सोचण लग गया? अरे ना परवीन, कुछ ना, बस वैसे ही। ले परवीन, चालूं भाई, है ना? कोई जब भी उरे ना आऊंगा तो भाई भाभी के हाथ की चाय पी के चलांगे। अरे थोड़ी देर और बैठ जा। चल नहीं, कोई ना, देर हो रही भाई साहब, बहुत देर होगी बैठे हैं। ठीक है परवीन? चल ठीक से भाई। ठीक है। चल छोड़ आऊं नीचे तो। के करे है माँ? ये के करूं? तू बेबे अपने घरां चली जा। हाय माँ, न्यू क्यूकर बोले तू? के बोलूं हूँ, मेरे टूक फंसवाओगी बेबे तू तो, ये तो टिकण नहीं दे रही। और तेरी गैल मेरा और वो हो जाएगा। माँ, मैं क्या टूक फंसवाऊं तेरे? चार दिन पहले पाछा जाना ही है। अपने राजी राजी चली जा बेबे, ना तो मैं जाऊंगी फिर तेरे मामा के। मैं तो फिर जब आके बड़ूंगी, जब आड़े तो जा लेगी, जब आऊंगी बेबे मैं तो। माँ, हाँ। चाहे तू मामा के जा, और चाहे और किते जा, पर मैं ना जाऊं इस घर ते। देख ले। देख लिया माँ मन्ने, तू भी न्यू करण लागी मेरी गैल है। तो क्या करूं फिर मैं? तू देखण लाग रही रोज, के सांग हो रही हो। सांग तुम खुद करवा रही हो अपने हाथां। मैं क्यों करवा रही हूँ बता? ठीक से माँ, तू चली जाइए मामा के, और मैं तो आड़े रहूंगी इस घर में। ठीक से, मैं तो या चाली बेबे। परवीन, अरे कोन्या परवीन? परवीन कोन्या। कित गया? परवीन बाहर न जा रहा। अच्छा। हाँ। खरा करता है। इसका बेरा तो तन्ने सारा है, बकवास करण लाग रहे। अच्छा। और सही बन गया ना प्लान। और? इतना जी करे कर दिया, कर दे जाएगी। और वो दमू ही नहीं आगा ना, हाँ, हाँ। उस तो बच कर रही है। अच्छा। हाँ। कौन दमू ही नहीं आगा? उसी कहते हुए परवीन की घरवाली पूजा की। मेरी भाभी। तेरी भाभी। हाँ। और मैं तो सारे ते बच कर रही हूँ। मेरा बाबू नहीं सही है। अच्छा। हाँ, मैं तो पहला ही से को रहा हूँ। अच्छा। और जितना बच कर रहेगा ना, उतना ही फायदे में रहेगा। वो मैं परवीन ते मिला था ना, हाँ। तीन चार दिन पहले, जब परवीन मेरे ते कह रहा था, वो चाय लेके आई थी पूजा जी। उन्ने बोली, "आप पूनम जानो?" मैं बताने लग रही, सांपा की मौसी है वो। हाँ, मैं कहा, "कौन पूनम?" फिर वो, बस वो बात फिर गोल हो गई। अच्छा, तू बता, आज क्यूकर चक्कर मार दिया? बस मैं जाऊँ था, मैं कहा, याद आ गई तेरी फिर। मैं कहा, चल मिल के चला एक बार। सही है। नहीं? हाँ, और के? और बताओ। फिर मार्केट में कद चलो? कदे चलो? कदे फ्री हो पा रहे हैं। फ्री हो पा रहे हैं, और के? सही है। और तू बता, मैं नौकरी लागूंगा, के रहे ड्यूटी का तेरे को? ना, नौकरी की जरूरत कोई ना मन्ने। क्या हो गया? काम है मेरे पे भी इतना है, नौकरी की जरूरत ना है। क्यों, मेरे तो कह रहे थे इतना। ना, नौकरी टाल कर दिया हमने। नौकरी टाल कर दिया। कोई बढ़िया बिजनेस करनी हो? हाँ, बिजनेस बढ़िया करांगे। किसका फोन आया है? ना, वो कोई दोस्त का था। अच्छा। और? मैं तो बढ़िया हूँ, आप बताओ। मेरा ना जी ना लगता। सही कहे, जी मेरा भी ना लगता। 24 घंटे दिखे जा। रहण दो, 24 घंटे मत देख्या करो, काम भी देख लिया करो। नहीं, काम तो देख रहा, काम तो चल रहा है, लेकिन पता ना दिमाग में क्या हो गया। दिमाग में? क्या हो गया दिमाग? कोठी का कह रहा है, मजदूर लगा रखे थे। लगा रखे, वो तो होने लग रही तैयार, वो तो काम चल रहा है। सतीश, तू तो न्यू कह था मैं पूनम ने जानता कोन्या। अरे इसकी गैल इस तरियां बतलाण लाग रहा, तू, तन्ने शर्म नहीं आती? कौन सतीश? जो तेरे आगे खड़्या यो सतीश। भाभी, यो तो भाई ने बूझे था। अर तू इसतै बातां लागी। यो ए था ना, उस दिन तन्ने तार के गया था मोटरसाइकिल पे था। अर मन्ने उस दिन इसतै बूझी ना, तेरे भाई धोरै आया था जब यो फेटण, बोला मैं तो जानता ए कोन्या। तो भाभी, मैं ना जानती इसने। और बिना जाणे म्हारे घर आ गया यो। और इसतै तू यो लाग रही है घुट घुट के बात करण। तो इसी बात करे जो बीर मरद भी ना करे, तन्ने शर्म नहीं आती है? फिर मैं तन्ने कह दूं तो तेरे छो उठे है। तो भाभी, भाई की बूझे था, उसकी बताई थी मन्ने ते। और घर में मर गए। तेरे ते बूझेगा भाई की, और तू ए घर में दिखे, और तो दिखते है कोन्या कोई। तो भाभी, मैं ही थी ऊपर आड़े, मन्ने कह दी। तू न्यू कर, जा चल्या जा अपने घरां, ना तो पिट के जागा, जा। ऐसा है, जो ज्यादा कोई फालतू बात करिए ना, तो 1.5 मिनट लगेंगे। तेरे मां तक काट दूंगी, 1.5 मिनट से मार के मुंह के ऊपर थप्पड़, तब आजा नहीं उठाओगा। बाबू, आइए एक बारी। आ जा रे, तू जा है। बड़ी शर्म कर ले, बेशर्म ग्याल। तेरे ऊपर तवा माँ मामा का गई, ये तू क्या करके मानेगी, हैं? अगर मैं जाकर छोड़ के आऊं, तन्ने नू बता दे। तू इसके चक्कर में ना जाती ना, साची बता दे, ना जाती ना इसके चक्कर में। और ये बात मैं जब बाबा का कह दूं, तो क्या करेगा? तेरे मुंह पे मारेगा खेंच खेंच के, तेरा ताका होगा। पूनम, मैं तेरे तै राजी राजी कहूँ। भाभी। देख, छोरी है ना, आती जाती सुथरी लाग्या करे, मन्ने तू भूंडी ना लागती, पर जो तू यो कर रही ना, यो अच्छा कोन्या कर रही। तू ब्याही थ्याही है, इसमें बेइज्जती किसकी होगी? माँ बाबू की, तेरे भाई की, हैं? मैं तन्ने अपनी समझ के कहूँ हूँ। ठीक सै भाभी। अरे बाहर क्या, कई तू बाहर है, ये तो तन्ने मुंह ला रहा है, काल ने तेरी बिरान माटी करके ना छोड़ के भाज जाएगा। भाभी, बाबू आगे मत कहिए कुछ भी। मैं ना कहूँ ना पूनम, तो जो चल रहा है ना, इसने आड़े खत्म कर दे। ठीक सै भाभी। जो मैंने कहनी होती ना, इतनी मैं कद्दे की कह देती, फिर भी मैंने सोचू थी सुधर जाएगी, कोई बात ना, बालक है, सुधर जाएगी। ठीक सै भाभी, जो कर तो कहेगी, न्यू कर लूंगी। चल। पूनम, क्या हुआ? क्यों भूंडा हाथ मुंह करे? भाई, वो तेरा दोस्त आया करे ना जो, वो तो मेरे भाई जैसा है। अरे भाभी, ये बात हुई? भाभी ने मेरे ऊपर इल्जाम लगा दिया। क्या बात कर? न्यू कहे, तू इसतै बात करे। उसकी सागर जो? हाँ। वो तो मेरा बड़ा भाई जैसा है। तो भाई वो रुके मारा था, उस तो मैंने जाके बता दी। अब मेरा भाई घर में कोन्या, बाहर जा रहा है। इस बात पे कह रही है। वो तो गलत मतलब काढ़े बाप। मैं पूछूंगा, ये बात है, सच्ची बात है ना यार? हाँ। ठीक है, मैं पूछूं। भाई, तू बात कर लिए भाभी ते। कोई ना, मैं करूंगा, नहीं ऊपर गलत इल्जाम लगा दे। भाई, इसते तो अच्छा मैं के मैं खा पी के मर जा तो बढ़िया रे। क्या नहीं बढ़िया रे, पूछूं पूजा रे। पूजा। हाँ। पीछे हो ना। आई। चिंता ना कर पूनम, ठीक सै, ये बताऊं उसने, ये ऊपर झूठा इल्जाम ला देगी। क्या हो गया? क्या? पूजा, तन्ने भाण भाई के रिश्ते को कलंक कर दिया। क्या बात होगी? क्यों उठावे इस बात? उधर हो बेटी, क्यों उठावे इस बात? तन्ने मेरा के बात करी है इसने? के बात करी है? बता। जो सतीश है ना मेरा दोस्त है, हाँ। उसके इस बारे में ना इसने गलत वो करी है, अब इसके नाजायज संबंध है इसके साथ। अरे वो गलत कोन्या, कुछ कह रही होगी तो सही कह रही है। बेटी, मैं तेरे सिर पर हाथ धर के कहूँ, तू सच बता, के बात है? बाबू। हाँ। मैं बताणा तो ना चाहूँ थी, पर आपने आज कसम दे दी ना, तो मेरे तो रहा भी कोनी जावे। यो छोरा वो है जो इसने छोड़ के जाया करता, मन्ने भतेरी लको ली। अर उ दिन भी मन्ने इसके आगे जिक्रा करया था। अर यो नु बोल्या, भला मन्ने इसते बूझी, मैं कहा, पूनम ने जाणे है? नु बोल्या, मैं तो जाणता ही कोन्या पूनम ने। अर फिर खड़े याड़े बतलाण लाग रहे छात पे ने दोनों जणे। सुन ले बे। अरे भैया, इतने एड़े तेड़े लावे, नु करे, नु करे, बता दे नहीं अपने, वो तो तेरा मुंह फूट रहा है बे। जुबान कोनी तेरे मुंह में। ए, बोलती क्यां तै नी, क्यों नजर नीचे करी है तू? बाबू, इस तरियां बतलावें थे दोनों जणे, ज्यूकर ते बीर मर्द बतलाया करे। ले सुन ले, इस बहू पै हाथ ठावे तू, तेरी बहन काबू में है तेरे? मेरी बात सुन ले, इस छोरी ने कह तो इसके घर भेज दे, और नी इसने लटका दूंगा मैं, मर जाएगी जी तै। पूनम, तू अपणा घर तो खराब करण पै उतर रही है, तू म्हारा भी करवाओगी। के चाहवे है तू? कुछ ना, उस बटेऊ ने बुला ल्यो फोन करके और इसने भेज दियो। इसकी तान उड़े ते बात। फोन कर। तू ये कर, या तो इसी सत्यानाशन सै, तेरा और बिगाड़ के जांदी रहेगी। पीछे मेरा फोन। ठीक है, बस चालता था, कदे की बजा देती मन्ने। अरे, बतांदी क्यों नहीं कौन है वो? इब भी कोनी बताओगी सच्चाई तो? ए, सुनता नहीं के? हेलो। हेलो। नमस्कार जी राजकुमार जी। राम राम जी, राम राम। ठीक हो जी? हाँ, बस दया है। आ जाओ ना जी, दर्शन दे दो और ले जाओ इसने पूनम ने। देखो जी, मैं तो आ नहीं रहा, या जिन पायां तो गई थी, उन पायां तो आ जाएगी। कई दिन हो गए, आप भी जिद लाए बैठे हो और या भी जिद लाए बैठी हो। बाबू तै बात करवा दे। मेरी करवा दे। बाबू तै बात अरे करवा, मेरी करवा दे बात। हेलो, हेलो। हाँ बाबू, राम राम। राम राम बेटा। आ जाओ ना बेटा, के बात सै, कोई बात नहीं, बालकां तै गलती हो जाया करे, तो बालक सै। गलती कोन्या बाबू, जिसके दूसरा घर का चस्का लाग जाए ना, उकी अपने घर में नीत ना होया करेगी, नीत कोन्या आड़े मेरा घर बसाण की। ले जा बेटा, बाबू की तो बात मान ले। ना, ना, फिर किते खामखा कोई गलत कदम ठावेगी, इसतै आच्छा जिस गैल इसका रिश्ता सै, वो गैल ब्याह दो इन्हें। मैं क्या करूं, मानगी तो या गलती थी इसकी, कोई बात नहीं, आप नहीं आंदे तो मैं फिर भी ना भेजूं छोरे ने, परवीन ने। कोई नहीं बेटा, गलती एक माफ कर दे, कोई बात नहीं। न्यू कह के भेजिए। हाँ। अगर आगे तै जीवन में कोई भी गलती करी, तो मेरे घर के गेट इस ताई कती बंद हो जाया करे। आपके गलती एक बार होया करे, बार बार नहीं होती। मैं कह रहा हूँ, जब आपके बंद नहीं, म्हारे लिए भी बंद हो जाएंगे इसके गेट, आगे गलती करेगी तो। या मेरी पूरी गारंटी है बेटा, आगे से। बस ठीक है, तो छोड़ जाओ। ठीक है बेटा। तू न्यू कर, वो कोनी आओ बेटे। के कह बाबू? अरे इसने ले जाओ, न्यू कह, जिस पायां गई थी उस पायां उल्टी आ जाएगी। भाई ले जा, मैंने कह दिया है, वो माफ कर देगा, कोई बात नहीं, शरीफ बटेऊ है, समझा दिया मैं। अरे इन्हें छोड़ आ। अरे एक और बात सुन ले, जै राजी खुशी में आवेगी बटेऊ ने लेकर तो इस घर पां धर दिए, और नी आण की जरूरत नहीं है, समझ गई? हम तेरे लिए मर गए, तू म्हारे लिए मर गई, समझ गई ना? ठीक है बाबू। गलती करी है कि नहीं तैं? तो तू देख ले, आखिरी मौका तेरे ताई। कोई बात ना, क्यों चल, तैयार हो ले। और चल, मैं छोड़ के आऊँ। चल। हो जाएगी।